विमुञ्चन्ति काञ्चीनगरनिलये त्वत्करुणया समृद्धा वाग्धाटी परिहसितमाध्वीकवयताम् उपादत्ते मारा प्रतिभटजटाजूटमुकुटीकुटीरे उल्लासिन्याः सतमखतटिन्या जयपटीं श्रियं विद्यां दद्या जननि नमतां कीर्तिममितां सुपुत्रान् प्रादत्ते तव झटिति कामाक्षि करुणा त्रिलोक्यामाधिक्यं त्रिपुरपरिपन्थिप्रणयिनी प्रणामस्त्वत्पादे समितदुरिते किं न कुरुते मनस्तम्भं स्तम्भं गमयदुपकम्पं प्रणमतां सदा लोलं नीलं चिकुरजितरोलम्बनिकरं गिरां दूरं स्मेरं द्रुतचसिकिशोरं पशुपते दृशां योग्यं भोग्यं तुहिनगिरिभाग्यं विजयते घनश्यामान् कामान्तकमहिषि कामाक्षि मधुरान् दृशां पातानेतान् अमृतजलसीताननुपमान् भवोत्पाते भीते मयि वितरनाथे दृढभवन्मनस्सोके मूके हिमगिरिपताके करुणया नतानां मन्दानां भवनिगळबन्धाकुलधियां महान्ध्यं वृन्दानाम् अभिलषितसन्तानलतिकां चरन्तीं कम्पाया स्तटभुवि सवित्रीं त्रिजगतां स्मरामस्तां नित्यं स्मरमथ न जीवातु कलिकाम् पराविद्या हृद्या श्रितमदनविद्या मरकतप्रभा नीला लीला परवसितशूलायुधमनाः तमः पूरं दूरं चरणनतपौरन्दरपुरी मृगाक्षी कामाक्षी कमलतरलाक्षी नयतु मे अहं ताख्यामत्कं कबलयति या हन्तहरिणी हठात्सं विद्रूपं हरमहिषिसस्यां गुरमसौ कटाक्षव्याक्षेप प्रकटहरिपाषाणपटलैः इमामुच्चैरुच्चाटय झटिति कामाक्षि कृपया बुधे वा मूके वा तव पतति यस्मिन् क्षणमसौ कटाक्षः कामाक्षी प्रकटजडिमक्षोदपटिमा कथं कारं नास्मै करमुकुलचूडालमुकुटा नमो वाकं भ्रूयुः नमुचि परिपन्धे प्रभृतयः प्रतीचीं पश्यामः प्रकटरुचिनिवारकमणि प्रभासध्रीचीनां प्रदलितसडाधारकमलां चरन्तीं सौषुम्ने पथि परपतेन्दुप्रविगलत्सुद्धार्द्रां कामाक्षीं परिणतपरं ज्योतिरुदयाम् जम्भाराती प्रभृतिमुकुटी पादयोः पीठयन्तीं गुम्फान् वाचां कविजनकृतान् स्वैरमारामायन्ती सम्पालक्ष्मीं मणिगणरुचां पाटलैः प्रापयन्ती कम्पातीरे कविपरिषदां जृम्भते भाग्यसीमा
चन्द्रापीडां चतुरवदनां चञ्चलापाङ्गलीलां कुन्दस्मेरां कुचभरनतां कुन्तलोद्धूतभृङ्गां माराराते मदनशिखिनं मांसलं दीपयन्तीं कामाक्षीं तां कविकुलगिरां कल्पवल्लीमुपासे कालाम्भोदा प्रकरसुषमां कान्तिभिस्तर्जयन्ती कल्याणानाम् उदयसरणिः कल्पवल्ली कवीनां कन्दर्पारेः प्रियसहचरी कल्मषाणां निहन्त्री काञ्चीदेशं तिलकयति सा कापि कारुण्यसीमा ऊरीकुर्वन् उरसिजतटे चातुरीं भूधराणां पादोजानां नयनयुगळे पारिपन्ध्यं वितन्वन् कम्पातीरे विहरति रुचा मोहयन् मेघशैलीं कोकद्वेषं शिरसि कलयन् कोऽपि विद्या विशेषः काञ्चीलीला परिचयवती कापि तापिञ्छलक्ष्मीः जाढ्यारण्ये हुतवहशिखा जन्मभूमिकृपायाः माकन्दश्री मधुरकविता चातुरी कोकिलानां मार्गे भूयान् मम नयनयोर्मान्मथी तापि विद्या सेतुर्माता मरकतमयो भक्तिभाजाम्भवाब्धौ लीलालोला कुवलयमयी मान्मधी वैजयन्ती काञ्चीभूषा पशुपतिदृशां कापि कालाञ्जनाली मत्कं दुःखं शिथिलयतु ते मञ्जुला पाङ्गमाला व्यावृण्वानः कुवलयदलः प्रक्रिया वैरमुद्रां व्याकुर्वाणा मनसिज महाराजसाम्राज्यलक्ष्मीं काञ्चीलीला विहृतिरसिके काङ्क्षितं न क्रियासु बन्धच्छेदे तव नियमिनां बद्धदीक्षा कटाक्षाः कालाम्भोदे शिशिरुचिदलं कैतकं दर्शयन्ति मध्ये सौदामिनि मधुलिहां मालिकां राजयन्ति हंसारावं विकचकमले मञ्जुमुल्लासयन्ति चम्पातीरे विलसति नवा कापि कारुण्यलक्ष्मीः चित्रं चित्रं निजं मृदुतया भत्स्ययन् पल्लवाळीं पुंसां कामान् भुवि च नियतं पूरयन् पुण्यभाजां जातशैला न तु जलनिधे स्वैरसञ्चारशीलः काञ्चीभूषा कलयतु शिवं कोऽपि चिन्तामणिर्मे ताम्राम्भोजं जलदनिकटे तत्र बन्धूकपुष्पं तस्मिन्मल्ली कुसुमसुषमां तत्र वीणानिनादं या वृण्वानाः सुकृतलहरी कापि काञ्चीनगर्याम् ऐसा नीसा कलयति तराम् ऐन्द्रजालं विलासम् आहारांसं तिदससदसां माश्रये चातकानाम् आकाशोपर्यपि च कलयन्नालयं तुङ्गमेषां कम्पातीरे विहरति तरां कामधेनुः कवीनां मन्दस्मेरो मदननिगमा प्रक्रिया सम्प्रदायः।
आर्द्रीभूतैरविरलकृपैरातलीलाविलासैः आस्थापूर्णैः अधिकचपलैः रञ्जिताम्भोजशिल्पैः कान्त्यैर्लक्ष्मी ललितभवनैः कान्तिकैवल्यसारैः कास्मल्यं नः कबळयतु सा कामकोटिकटाक्षैः आधून्वन्त्यै तरलनयनैराङ्गजीं वैजयन्तीम् आनन्दिन्यै निजपदजुषाम् आतकाञ्चीपुरायै आस्माकीनं हृदयमखिलैरागमानां प्रपञ्चैः आराध्यायै स्पृहयति तराम् आदिमायै जनन्यै दूरं वाचां तिदससदसां दुःखसिन्धोस्तरित्रं मोहक्ष्वेला क्षितिरुहवने क्रूरधारं कुठारं कम्पातीरे प्रणयकविभिर्वर्णितोद्यच्चरित्रं सान्त्यै सेवे सकलविपदां साङ्करं तत्कळत्रं खण्डीकृत्य प्रकृतिकुटिलं कल्मषं प्रार्थिभस्रीतुशुण्डीरत्वं निजपदजुषां शून्यतन्द्रं दिशन्ति तुण्डीराख्ये महति विषये स्वर्णवृष्टिप्रदात्री चण्डीदेवी कलयति रतिं चन्द्रचूडालचूडे येन ख्यातो भवति स गृही पूरुषो मेरुधन्वा यद्गृत्कोणे मदननिगमा प्राभवम्भो भवीति यत्प्रीत्यैव त्रिजगदधिपो जृम्भते किं पचानः कम्पातीरे सजयति महान् कश्चिदोजो विशेषः धन्या धन्या गतिरिह गिरां देवि कामाक्षि यन्मे निन्द्यां भिन्द्यां सपति जडतां कल्मषादुन्मिषन्तीं साध्वी माध्वी रसमधुरता भञ्जिनी मञ्जुरीतिः वाणी वेणी झटिति वृणुतात् स्वधुनी स्पर्धिनी मां यस्या वाटी हृदयकमलं कौसुमी योगभाजां यस्याः पीठी सततशिशिरा सीकरैर्माकरन्दैः यस्याः पेटी श्रुतिपरिचलन् मौलिरत्नस्य काञ्जी सा मे सोमाभरणमहिषी साधयेत् काङ्क्षितानि एका माता सकलजगता मीयुषी ध्यानमुद्राम् एकां राधीश्वरचरणयोरेकता न समिन्धे ताटङ्कोद्यन् मणिगणरुचा ताम्रकर्णप्रदेशा तारुण्यश्री स्तबकितरुचा तापसी कापि बाला दन्ताद्दन्ती प्रकटनकरी दन्तिभिर्मन्दयानैः मन्दाराणां मदपरिणतिं मध्नति मन्दहासैः अङ्कुराभ्यां मनसि जठरो अङ्कितोरः कुचाभ्याम् अन्तः काञ्ची स्फुरति जगताम् आदिमा कापि माता त्र्यम्बककुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमिन्दिरां पुलिन्दपतिसुन्दरीं त्रिपुरभैरवीं भारतीं मतङ्गकुलनायिकां महिषमर्दिनीं मातृकां
भणन्ति विबुधोत्तमाः विहृतिमेव कामाक्षि ते। महामुनिमनोनटी महितरम्यकम्पातटी कुटीरकविहारिणी कुटिलबोधसंहारिणी सदा भवतु कामिनी सकलदेहिनां स्वामिनी कृपातिशयकिङ्करी मम विभूतये शङ्करी जनः प्रकृतिनिर्धना जनविलोचनारुन्तुदा नरा जननिवीक्षणां क्षणमवाप्य कामाक्षि ते वचस्सु मधुमाधुरीं प्रकटयन्ति पौरन्दरी विभूतिषु विडम्बनां वपुषि मान्मथीं प्रक्रियां घनस्तनतटस्फुटा स्फुरितकाञ्चुली चञ्चली कृतत्रिपुरशासना सुजनशीलितोपासना दृशो सरणिमस्नुते मम कदानु काञ्चीपुरे परापरमयोगिनां मनसि चित्कला पुष्कला कवीन्द्रहृदये चरी परिगृहीत काञ्चीपुरी निरूढकरुणाझरी निखिललोकरक्षाकरी मनःपदधवीयसी मदनशासनप्रेयसी महागुणगरीयसी मम दृशोऽस्तु नेदीयसी धनेन रमामहे खलजनान्न सेवामहे न चापलमयामहे भवभयान्न दूयामहे स्थिरां तनुमहेतरां मनसि किञ्च काञ्चीरत स्मरान्तककुटुम्बिनीं चरणपल्लवोपासनाम् सुरः परिजना वपुर्मनसि जाय वैरायते त्रिविष्टपनितम्बिनी कुचतटी च केलिगिरिः गिरः सुरभयो वया तरुणिमा दरिद्रस्य वा कटाक्षशरणौ क्षणं निपतितस्य कामाक्षि ते पवित्रय जगत्त्रयी विबुधबोधजीवातुभिः पुरत्रयविमर्धिनः पुलककाञ्चुलीदायिभिः भवक्षयविचक्षणैर्यसनमोक्षणैर्वीक्षणैः निरक्षरशिरोमणिं करुणयैव कामाक्षि मां कदा कलितखेलनाः करुणयैव काञ्चीपुरे कलायमुकुलत्विषा शुभकदम्बपूर्णाङ्कुराः पयोधरभरालसाः कविजनेषु ते बन्धुराः पचेलिमकृपारसाः परिपतन्ति मार्गे दृशो असोध्यमचलोद्भवं हृदयनन्दनं देहिनाम् अनर्घमधिकाञ्चिता किमपि रत्नमुद्योतते अनेन समलङ्कृता जेति शङ्कराङ्कस्थली कदास्य मम मानसं व्रजति पेटिका विभ्रमम् परामृतझरी प्लुता जगति नित्यमन्तश्चरी नृणामपि बहिश्चरी परमसंविदेकात्मिका महद्भिरपरोक्षिता सततमेव काञ्चीपुरे ममान्वहमहं मतिः मनसि भातु माहेश्वरी तमो विपिनधाविनं सततमेव काञ्चीपुरे विहाररसिका परा परमसंविदुर्विरुहे कटाक्षनिगलैर्दृढं हृदयदुष्टदन्तावलं
चिरं नयतु मामकं त्रिपुरवैरिसीमन्तिनी त्वमेव सति चण्डिका त्वमिह देवि चामुण्डिका त्वमेव परमात्मिका त्वमसि योगिनी रूपिणी त्वमेव किल साम्भवी त्वमसि कामकोटिजया त्वमेव विजया त्वयि त्रिजगदम्ब किं ब्रूमहे परे जननि पार्वती प्रणतपालिनि प्रातिभप्रदात्री परमेश्वरी त्रिजगदाश्रिते शाश्वते त्र्यम्बककुटुम्बिनी त्रिपदसङ्गिनी त्रिक्षणे त्रिशक्तिमयि वीक्षणं मयि निधेहि कामाक्षिते मनो मधुकरोत्सवं विदधति मनीषाजुषां स्वयं प्रभव वैखरी विपिनवेदिकालम्बिनी सदा शिशिरिता कृपां मधुरसेनकं पातटे चराचरविधायिनी चरति कापि चिन्मञ्जरी कलावति कलाभृतो मकुटसीम्नि लीलावती स्पृहावति महेश्वरे भुवनमोहने भास्वती प्रभावति रमे सदा महितरूपशोभावती त्वरावति परे सतां गुरुकृपाम्बुधारावती त्वयैव जगदम्बया भुवनमण्डलं सूयते त्वयैव करुणार्द्रया तदपि रक्षणं नीयते त्वयैव खरकोपया नयनपावके हूयते त्वयैव किल नित्यया जगति सन्ततं स्थीयते चराचरविचन्मयीं सकलहृन्मयीं चिन्मयीं गुणात्रयमयीं जगत्रयमयीं त्रिधामामयीं परापरमयीं सदा दशदिशां निसाहर्मयीं परां सततसन्मयीं परमचिन्मयीं शीलये जय जगदम्बिके हरकुटुम्बिनि नेत्ररुचा जितशरदम्बुजे घनविडम्बिनि केसरुचा परमवलम्बनं कुरु सदा पररूपधरे मम गतसंविदो जडिमडम्बरताण्डविनः भुवनजननी भूषा भूतचन्द्रे नमस्ते कलुषशमनी कम्पातीरगेहे नमस्ते निखिलनिगमवेद्ये नित्यरूपे नमस्ते परशिवमयी पाशच्छेदहस्ते नमस्ते क्वणत्काञ्ची काञ्ची पुरमणिविपञ्ची लयझरी शिरः कम्पा कम्पा वसतिरनुकम्पा जलनिधिः घनश्यामा श्यामा कठिनकुचसीमा मनसि मे मृगाक्षी कामाक्षी हरनटनसाक्षी विहरतां समरविजयकोटि साधकानन्दधाटी मृदुगुणमणिपेटी मुख्यकादम्बवाटी मुनिसुतपरिपाटी मोहिता जाण्डकोटी परमशिववधूटी पातु मां कामकोटी इमं परवरप्रदं प्रकृतिपेशलं पावनं परापरचिदाकृतिप्रकटनप्रदीपायितं स्तवं पठति नित्यदा मनसि भावयन् अम्बिकां जपैरलमलं मखैरधिकदेह संशोषणैः। स्तुतिशतकं समाप्तम्।